सुदशा व्रत। श्री सुदशा व्रत कथा आरंभ। बंदई परम लक्ष्मी जगत तारिणी, समुद्र मंथन जात होइलु तु पुणी। तेणु करी नाम हेला लक्ष्मी नारायणी, विष्णु का घरणी मग अटु कमलिनी। एथु अनंतरे दिने एमंत समय, नारद महर्षि इंद्र भुवने विजय। षडार्ध दे इंद्र पाद पूजा कले, बसिबा निमंते दिव्य आसन कदेले। इंद्र उवाच के बण व्रत कले के बण फल पाई, घरणी पुत्र दुहिता के मंत मिलई। एहा मते संक्षेपेण रहिबा गोसाई, तब मुखु शुणिले प्रते जीवी मुहि। नारद उवाच शुण एबे इंद्र सेहि व्रतर महिमा, जहिरे संतोष हुंती महालक्ष्मी उमा। मर्तमंडल रे तार अवंती नगर, तहि विष्णु कर बोली अटे द्विज वर। ताहार भारी जानम अटे लक्ष्मीवती, से ब्राह्मणी लक्ष्मी व्रत सर्वदा करती। लक्ष्मी कर दया तेणु हेला ताऊ परे, अचल संपत्ति भोग कले मंचपुरे। इथु अनंतरे इंद्र शुण मन देई, लक्ष्मी कर व्रत तते कहिबा बुझाई। माघ मास शुक्ल पक्ष दशमी गुरुवार, श्री सुदशा व्रत गोटे पड़े से दिनर। सेही दिन ब्राह्मणी जे प्रभात उठिला, एक वन गाईर जे गोबर आनिला। सुसंच करी घर दुआर लिपिला, नदी रे स्नान करिन घर को आइला। तंडुल बाटिन झोटी आवरण कला, श्री परमा लक्ष्मी को से सुमरण कला। 10 वर्ण मुरुजरे पितुला लिपिला, 10 जे पाखुड़ा करी पद्मेकर लिखिला। तहिर उपरे पूर्ण घटे तपिला, घटर उपरे चूत ढालक थोइला। नारिकेल एक गठी घट परे देले, 10 मुखी दीपावली जागर जालिले। 10 खिया धड़ा सूत्रे व्रत को भांगिले, गौरी नामेण बेत पाखरे थोइले। 10 मुष्टि तंडुल से घट पाखे देले, बदरी फल गोटिए गोटिए जे देले। उपरे चंद्र ताप चांदुआ टणाइले, 10 मेजा हळदी से पुण्य कंभ देले। सिंदूर कजलने घट परे देले, श्री परमा लक्ष्मी को जे सुमरण कले। छेनापड़ा कदली जे सरघृत देले, 10 गोटी मंडा देई आगरी थोइले। कर्पूर रे युक्त करी आनिन बाड़िले, नैवेद्य देई पुणी कथा जे शुणिले। श्री महालक्ष्मी के जे से सुमरण कले, लक्ष्मी 10 नाम धरी व्रते गंठी देले। प्रथम गंठीर नाम लक्ष्मी नारायणी, द्वितीय गंठीर नाम नाम कमलिनी, तृतीय गंठीर नाम श्री हरिहर प्रिया, चतुर्थ गंठीर नाम अटे पद्मालया, पंचम गंठीर नाम अटई कमला, षष्ठ गंठीर नाम अटे होइला चंचल, सप्तम गंठीर नाम अटे विघ्नसिनी, अष्टम गंठीर नाम सिंदूर दुलाणी, नवम गंठीर नाम दुर्गति नाशिनी, 10म गंठीर नाम विष्णु पाटराणी। 10 नाम धरिण से व्रत गंठी देले, लक्ष्मी नारायणी बोली मने सुमरिले। सूर्य को से अर्ध दे वंदापना कले, नदी को से पानी कुंभे आनिबाकु गले। व्रत हस्तरु खसाई कूଳରେ रखिले, जल भितरे जाइन ब्राह्मणी पशि। मांस पेंचा प्राय पाट व्रत दिशुथिला, चिल पक्षी झांप देई बेगे घिनी गला।
से ब्राह्मण जल घेनी कूलକୁ आइला। व्रत न देखिन सेहु विस्मय होइला। चारि दिगକୁ ब्राह्मणी निरेखे चाहिला। से व्रत को चिल घेनी जाऊची देखिला। चिल पछे पछे से ब्राह्मणी गोड़ाइला। से चिल जाइन एक वन से पशिला। व्रत न पाई ब्राह्मणी विकले कांदिला। चिल पक्षी वन से अदृश्य होई गला। इथि अनंतरु इंद्र सुण हे बोइला। मृगया विनोदे नल वनस्थ को गला। ब्राह्मणी रोदन राजा कर्ण जे शुणिले। वनस्थे के कांदुआछि बोली न बोइले। सैनिक सखा घेनी राजा विजय कले। ब्राह्मणी पाखरे जाई प्रवेश होइले। ब्राह्मणी को देखी राजा विस्मय होइले। कि निमंते कांदुअछ बोली न बोइले। एहा सुनी ब्राह्मणी जे राजा को कहई। मोहर दुख को बाबू फारिब कि फेई। नल राजा बोइले जे कि दुख तोहर। मो आगे कहिले ताहा करिबई दूर। एहा सुनी ब्राह्मणी जे बोलई उत्तर। सत्य कर तुम्भे राजा करिबि छामोर। ब्राह्मणीर वाक्य सुनी राजा सत्य कले। जहाँ तुम्हें मग ताहा देबई बोइले। यहाँ शुणी ब्राह्मणी जे हरस होइला। मोहर सुदशा व्रत चिल घेनी गला। तुम्भर जे महादेई व्रत करुछंती। सही व्रत गोटी तुम्भे देबा हेतु पति। यहाँ शुणी महाराजा सनमत कले। ब्राह्मणी को घेनी निज राज्य चली गले। ब्राह्मणी को सिंह द्वारे बसाई नृपति। अंतपुर को गमन करिले तड़ती। रानी को पाइन नल राजा जे कहिले। आंभ को ए मागणी देबई बोइले। एहा सुनी महारानी स्तब्ध होई गले। आंभ को किस मिलिब देबई बोइले। नल राजा बोलई गो सत्य एबे कर। तेबे मु कहिबि सिना मागणी मोहर। यहाँ शुणी महादेव सत्य वाक्य कले। जा इच्छा तुम्भर राजा मागो बोइले। सत्य वाक्य शुणी राजा बोलई उत्तर। श्री सुदशा व्रत गोटी दियो गो तुम्भर। यहाँ शुणी महारानी विस्मय होई। श्री सुदशा व्रत देबानु होई बोइले। एही व्रत गोटी अन्य को जे न दियंती। व्रत देले कंधरु जे लक्ष्मी छाड़ी जाती। दरिद्र भिक्षुकवादीवंत जेहु होई। लक्ष्मी कर व्रत ही देई न पारई। जंजाल करी न राजा पुनश्च मागिले। हस्तरु खसाई व्रत राजा करे गले। व्रत पाई महाराजा बेगे चली गले। ब्राह्मणी हस्तरे व्रत नेई न से देले। व्रत पाई ब्राह्मणी जे आनंद होइला। राजा को आशीष करी निज पुरे गला। से व्रत नेला कंचा दूधरे धोइला। 10 गोटी मंडा करी पानी छड़ाइला। अपना हस्तरे नहीं व्रत को बांधिला। पारणा करी ब्राह्मणी आनंद रहिला। नारद को चाही इंद्र पुणी पूछा कले। नल राजांकर किस होइला बोइले। नारद बोइले सुन इंद्र मन देई। नल राजांक विपत्ति तते देवा कही। चरी जीवा गोरु आओ घर को नहिले। पोतिलार धन सबु बासुकी हरिले। धन चाउल त सबु बसी जे खाइले। शत्रु आसीन राज्य रे उपगत हेले। राजा रानी अन्न वस्त्र किछि न पाइले। राजा को रात्र रे काल पुरुष डाकिले। राज्य छाड़ी राजा पलायन जा। राज्य थिले निश्चय मरिबु नृपनाहा। यहाँ शुणी नल राजा तेजी न उठिले। महादेई पासे जाई सकल कहिले।
चल जिबा तुम्ह पिता घर जेबा हे बोइले। ଏହା ଶୁଣି ମହାଦେଇ ସନମତ କଲେ। ମୋ ସଭାଚନ୍ଦ୍ର କୁମାରକୁ ହକାରି ଆଣିଲେ। ଗୃହକୁ ଛାଡ଼ିଣ ବିଜେ ରାଜା ରାଣୀ ଗଲେ। ପ୍ରଥମରେ ଯାଇ ଏକ ପୋଖରୀ ଦେଖିଲେ। ଏଠାରେ ସ୍ନାନ ରାଣୀ କରିବା ବୋଇଲେ। ଏଠାରେ ସ୍ନାନ କରି ଯେ କିସ କରିବା, ପାଶରେ ତ କିଛି ନାହିଁ କଣ ଖାଇବା। ଏହା କହି ରାଜା ରାଣୀ ଜଳରେ ପଶିଲେ। 4ଟି ଗଡ଼ିଶା ମାଛ ଧରିଣ ଆଣିଲେ। ଏହି ମାଛ ପୋଡ଼ି ରାଣୀ ରଖିଥାଅ ନେଇ, ପାଖେ ଅଛି ଗ୍ରାମେ ଭିକା ମାଗିଣ ଆଣଇ। ଏହା କହି ମହାରାଜା ବିଜେ କରି ଗଲେ। ବିଷ୍ଣୁଙ୍କର ପଣ୍ଡା ଘରେ ପ୍ରବେଶ ହୋଇ ଆମ୍ଭକୁ ଭୋଜନ କିଛି ଦେବ କି ବୋଇଲେ। ଏହା ଶୁଣି ବ୍ରାହ୍ମଣୀ ଯେ ଅନ୍ନ ଆଣିଦେଲେ। ହରଷ ହୋଇ ରାଜା ଲେଉଟି ଅଇଲେ। ଗୃହେ ପତ୍ନୀ କରେ ଅନ୍ନ ଦାନକୁ ଥୋଇଲେ। ଝାମ୍ପ ଦେଇ କାକ ପକ୍ଷୀ ଦାନ ଘେନି ଗଲା। ତଳେ ପଡ଼ି ଅନ୍ନ ମାଟି ଧୂଳି ହୋଇଗଲା। ବିରସ ହୋଇଣ ରାଜା ସେଠାରୁ ଆସିଲେ। ଏହା ଦେଖି ରାଜା ରାଣୀ ସ୍ତମ୍ଭୀଭୂତ ହେଲେ। ଯେଉଁ ମାଛ ପୋଡ଼ି ରାଣୀ ରଖିଥିଲେ ନେଇ, ସେଇ ମାଛ ଜୀବ ପାଇ ଜଳେ ଗଲା ଡେଇଁ। ଆଚମ୍ବିତ ହୋଇ ରାଣୀ କଲେ କ୍ରନ୍ଦନ। ପାଶେ ଆସି ମହାରାଜା ମିଳିଲେ ବହନ। ମହାରାଣୀ ବୋଲେ ଲକ୍ଷ୍ମୀ ଛାଡ଼ିଲା ଆମ୍ବକୁ। ପୋଡ଼ା ମାଛ ଜୀବ ପାଇ ଡେଇଁଲେ ଜଳକୁ। ଏହା ଦେଖି ମହାରାଜା ବିସ୍ମୟ ହୋଇଲେ। ଚାଲ ଏଠାବରୁ ରାଜା ବୋଲିଣ ବୋଇଲେ। ଏହା କହି ରାଜା ରାଣୀ ବିଜେ କରି କଲେ। ବନସ୍ତ ଭିତରେ ଏକ ନଦୀ ଯେ ଦେଖିଲେ। ସଭାଚନ୍ଦ୍ର କୁମାରକୁ କୋଳରେ ଧଇଲେ। ନଦୀ ପାର ହୋଇ ରାଜା ରାଣୀ ଯାଉଥିଲେ। ଏମନ୍ତ ସମୟରେ ଏକ କୁମ୍ଭୀର ମିଳିଲା। ସଭାଚନ୍ଦ୍ର କୁମାରକୁ ତଡ଼ତି ଗିଳିଲା। ଏହା ଦେଖି ରାଜା ରାଣୀ ବେଗେ ପଳାଇଲେ। କାନ୍ଦି କାନ୍ଦି ଯାଇନ ଯେ ବନସ୍ତେ ପଶିଲେ। ଭଙ୍ଗା ମନ୍ଦିର ଗୋଟିଏ ସେଠାରେ ଦେଖିଲେ। ରାଜା ରାଣୀ ସେ ମନ୍ଦିର ଭିତରେ ରହିଲେ। ଅଳଙ୍କାର ଖୋଲି ରାଣୀ ଅଞ୍ଚଳେ ବାନ୍ଧିଲେ। ସେହିଠାରେ ରାଜା ରାଣୀ ଶ୍ରମେ ନିଦା କଲେ। ସେ ମନ୍ଦିର କାନ୍ଥେ ଚିତ୍ର ମୟୂର ଯେ ଥିଲା। ରାଣୀ ଅଳଙ୍କାର ମାନ ସବୁ ଗିଳି ଦେଲା। ରାଣୀଙ୍କ ନୟନେ କାଳ ନିଦ୍ରା ଯେ ଘାରିଲା। ରାଣୀଙ୍କୁ ଛାଡ଼ିଣ ରାଜା ତହୁଁ ପଳାଇଲା। ସେଠାବରୁ ନଳ ରାଜା ଭ୍ରମି ଭ୍ରମି ଗଲେ। ଭୀମ ରାଜା ରାଜେ ଯାଇ ପ୍ରବେଶ ହୋଇଲେ। ଭୀମ ରାଜା ଆଗରେ ସେ ଜଣାଇଲେ ଯାଇ, ଆମ୍ଭକୁ ରଖ ହୋ ରାଜା କିଛି ପଣ ଦେଇ। କେଉଁ ଦେଶ ଘର ପୁଣି କେଉଁ ଜାତି ପୁଣ, କେଉଁ କେଉଁ ବିଦ୍ୟମାନ କରିଛ ସାଧନ। ନଳ ରାଜାଙ୍କର ସୁପକାର ଥିଲି ମୁହିଁ, ଗୌରୀ ଗୌରୀ ବିଧି ରାନ୍ଧଣା ଜାଣଇ। ଏହା ଶୁଣି ଭୀମ ରାଜା ହରଷ ହୋଇଲେ। ଆମ୍ଭ ସୁପକାର ହୋଇଥାଉ ସେ ବୋଇଲେ। ଆଜ୍ଞା ପାଇ ନଳ ରାଜା ସନମତ କଲେ। ରୋଷାଇ ଶାଳରେ ଯାଇ ପ୍ରବେଶ ହୋଇଲେ। ରାତ୍ର ପାହିଲାରୁ ରାଣୀ ନିଦ୍ରାରୁ ଉଠିଲେ। ରାଜାଙ୍କୁ ନ ଦେଖି ରାଣୀ ଡାକ ଚାରି କଦେଲେ। ରାଜାଙ୍କୁ ନ ପାଇ ରାଣୀ କାନ୍ଦି କାନ୍ଦି କଲେ। ଛିନ୍ନ ଛିନ୍ନ ହୋଇ ସେ ସ୍ଥାନକୁ ଚଳିଗଲେ। ବାଟେ ବାଟେ ସେ ପଚାରି ପଚାରି ନ ଗଲା। ଭୀମ ରାଜା ରାଜେ ଯାଇ ପ୍ରବେଶ ହୋଇଲା। ଭୀମସେନ ଅନ୍ତପୁରେ ଯାଇ ନ ମିଳିଲା। ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ମାୟାରୁ ନିଜ ମାତା ନ ଚିହ୍ନିଲା। ଦମୟନ୍ତୀ କହିଲେ ଯେ ମହାଦେଇ ପାଶ, ଭାତ ଲୁଗା ଦେଇ ରଖ ତୁମ୍ଭକୁ ଆସ। ନଳ ରାଜାଙ୍କର ଦାସୀ ହୋଇଥିଲି ମୁହିଁ, କର୍ମ ଭାଗ୍ୟରୁ ମୁହିଁ ସେଠାରୁ ଆସଇ। ଏହା ଶୁଣି ମହାଦେଇ ହରଷ ହୋଇଲେ। ଆମ୍ଭ ଅନ୍ତପୁରେ ଦାସୀ ହୋଇଥାଅ ଭଲେ। ଏହା ଶୁଣି ଦମୟନ୍ତୀ ସନମତ କଲେ।
नल दमयंती दुही सेठारे रहिले। एथु अनंतरे शुण इंद्र मन देई नल राजांकर शुभ वार्ता देवा कही। भाद्रव मास शुक्ल पक्ष दशमी गुरुवार श्री सुदशा व्रत गोटे पड़े से दिनर। पाट ज्योतिष जाइन राजा को कहिला कालीठू सुदशा व्रत पड़ुछि बोइला। ज्योतिषंकु धन रत्न देई विदा कला दासी मानंकु डाकिण बुझाई कहिला। प्रभातरु उठी दासी माने चली गले एक वन गाईर जे गोबर आनिले। सुसंच करिण घर दुआर लिपि नदी रे स्नान करिण घर को आसिले। तंडुल बाटिण झुटियाण पळ कले एहा देखी दमयंती रानी को कहिले महारानी मह प्रति जेबे दया हेब ओसार उपकरण जेबे मते देव। श्री सुदशा व्रतटी को करंती कहिले एहा शुणी महादेव संतोष होइले। व्रत जेबे कर तुम्बे कर गोइले दमयंती श्रीग स्नान कर सारिण आसिले। अति जतन रे ने घटे छापिले हलदी चंदन ने घट परे देले। चित ढाल देई दीप मान लगाइले धूप दीप नैवेद्य से गंध पुष्प देले। पुर मंडा 10 गोटी आगरे थोइले महालक्ष्मी कुसुमरी सेठारे बसिले। लक्ष्मी दर्शन धरी व्रत गंठी देले आस आस महालक्ष्मी हृदय सुमारिले। प्रथम गंठीर नाम लक्ष्मी नारायणी द्वितीय गंठीर नाम हेला कमलिनी तृतीय गंठीर नाम श्री हरि प्रिया चतुर्थ गंठीर नाम अटे पद्मालया पंचम गंठीर नाम अटई कमला षष्ठ गंठी नामटी होइला चंचला सप्तम गंठीर नाम अटे विघ्नसेनी अष्टम गंठीर नाम सिंदूर दुलणी नवम गंठीर नाम दुर्गति नाशिनी दशम गंठीर नाम विष्णु पटराणी। लक्ष्मी दश नाम धरी व्रते गंठी देले परमा लक्ष्मी को मने सुमरणा कले। भोगरु लक्ष्मी मते अनुग्रह हेउ पुत्र गेरस्थ आवर राज्य प्राप्ति हेउ। ऐसन भावना करी मने सुमरिले प्रसन्न होइना लक्ष्मी रानी को कहिले जा तोर पुआ स्वामी प्राप्त होइबे तोर हस्ते शत्रु मान निपात होइबे। नल राजा को लक्ष्मी संतोष होइले एणे नल राजांकर मंत्री विचारिले अंबर जे महाराजा केणे चली गले राज्य रे काहाकु राजा करिबा होइले। महा शुणी केही बोले हेबी मुराजन आउ बोले मुहि नेबी नो पराण एही परी परस्परे करिले गोल तही सुबुद्धि नामरे थिला मंत्री वर। मंत्री कहे आंब राजा केउठारे छंती आउ जणे केहू परी होई बनपति। मंत्री बोइले शुण सर्वे मोर विचार पाट हस्ती को मंत्री मंडिन छाड़ी जाता त्वर। वन कल से गंगा जल सिरे देई छाड़ी देबा जहा परे ढालिब जेते सेही ताहाकु राज्य रे राजा करिबाटी जान पाट हस्ती मंडी छाड़ी देले तत्क्षण। मंत्री पुरोहित सह सकल चलिले राज्यर परजा वृंद सर्वे गोड़ाइले निज इच्छा मते हस्ती द्रुतगामी होई। भीम राजा राज्य प्रवेशिले हस्ती जाई पाट हस्ती नल राजा को भेटिला सुवर्ण कलश जल शिरे राजा को नील हस्ती पृष्ठे बसाइले जय नल राजा बोली उच्चे डाक कले। श्रीनगर नर नारी माने देखुथिले राजा अग्रते जाई समस्ते कहिले
गुप्ते नल राजा सुपकार पणे थिले एही थिबा जाए ताहा केही न चिन्हिले तांक राज्य पात्र मंत्री समस्ते आइले नल राजा को हस्तीर पृष्ठे बसाइले ଏହା ଶୁଣି ଭୀମ ରାଜା ହରସ ହୋଇଲେ ନଳ ରାଜାଙ୍କୁ ଗୌରବ କରି ଘେନି ଗଲେ ଅନ୍ତପୁରେ ରାଣୀ ଦମୟନ୍ତୀକୁ ଚିହ୍ନିଲେ ଏତ ଆମର ଦମୟନ୍ତୀ ଦୁହିତା ବୋଇଲେ କି ନିମନ୍ତେ ଆସି ଏଠି ଗୁପତେ ରହିଲେ କି ନିମନ୍ତେ ଏ ବିରୂପ ରୂପ ହୋଇଥିଲେ ଦମୟନ୍ତୀ ଏହା ଶୁଣି ବୁଝାଇ କହିଲେ लक्ष्मी द्रोह करिबारु राज्य उड़ाइले वनस्थ मध्य सभा चंद्र को हराई मते छाड़ी राजा गले को पलाई यह सुनी महादेई राजा को कहती आंभ गृहे दमयंती झिया रही भीम राजा कहती नल आसी ଏହା ଦେଖି ରାଜା ରାଣୀ ହରସ ହୁଅନ୍ତି ଦମୟନ୍ତୀକୁ ଧରି ନଳ ପାଶେ ଗଲେ ଦମୟନ୍ତୀକୁ ଦେଖିଣ ନଳ ଖୁସି ହେଲେ ରାଜା ରାଣୀଙ୍କ ପାଦ ତଳେ ପଡ଼ିଲେ ମନ ବାଞ୍ଛା ପୂର୍ଣ୍ଣ ହଉ ବୋଲି ନ ବୋଇଲେ କିଛି ଦିନ ନଳ ପୁଣି ସେଠାରେ ରହିଲେ ଏହା ଦେଖି ରାଜା ରାଣୀ ହରସ ହୋଇଲେ ରାଜାଙ୍କ ଅଗ୍ରତେ ଯାଇ ନଳ ଜଣାଇଲେ ନୀଳ ରାଜ୍ୟକୁ ଚଳିବୁ ଆଗେ ତୁମ୍ଭେ ଗଦେଲେ ବିଧି ମତେ ସମାନ ଦଳ ରାଜାଙ୍କୁ ସେ କଲେ ପାଟ ପୀତାମ୍ବର ରାଜା ସେ ପିନ୍ଧିଲେ ନାନା ଅଳଙ୍କାର ଦେଇ ଭୂଷଣ କରିଲେ ବିନୟ ହୋଇଣ ରାଣୀ ମାତାଙ୍କୁ କହିଲେ ଦୟା ରଖିବ ପିତା ମାତାଙ୍କୁ କହିଲେ आशीष कल्याण करी विनय होइले रत्न हांदଳରେ ନେଇ ବିଜେ କରାଇଲେ विनय ହୋଇଣ ରାଣୀ ଦାସୀଙ୍କୁ କହିଲେ ଏହି ସ୍ନେହ ସଦା ରଖିଥିବ ପ୍ରଜା ମାନେ ବିଦାୟ ଦିଅ ଯାଉଛି ନିଜ କର୍ମସ୍ଥଳେ ଶୁଭ ବେଳେ ରାଜା ରାଣୀ ରାଜ୍ୟକୁ ଗମିଲେ ପାତ୍ର ମନ୍ତ୍ରୀ ସର୍ବେ ସଙ୍ଗେ ଗୋଡ଼ାଇଲେ ଶଙ୍ଖ ଶବଦରେ ରାଜ୍ୟ କମ୍ପାଇଲେ ଶୁଭ ଅନୁକୂଳ ଧରି ବାହାର ହୋଇଲେ କିଛି ଦୂର ଗଲା ପରେ ମନ୍ଦିର ଭେଟିଲେ ଜୟ ଶଙ୍ଖ ବିରୋଧ ଶବ୍ଦ ତୁରୀ ବଜାଇଲେ ଯେଉଁ ମୟୂରଟି ରାଣୀ ମାଳା ଭିଳିଥିଲା ରାଜା ରାଣୀଙ୍କୁ ଚିହ୍ନିଣ ଉଦ୍ଗାରିଣ ଦେଲା ଅଳଙ୍କାର ପାଇଁ ରାଣୀ ହରସ ହୋଇ ସୁରଦେବ ରାଣୀ ସାପ ମୁକ୍ତ ହୋଇ ଗଲେ ଏଠାବରୁ ପାତ୍ର ମନ୍ତ୍ରୀ ମାନେ ବିଦା କଲେ ତୁମ୍ଭେ ମାନେ ଯାଅ ଭଲେ ଆମ୍ଭେ ଯିବା ଭଲେ ସେଠାବରୁ ପାତ୍ର ମନ୍ତ୍ରୀ ବିଦାୟ ହୋଇଲେ ରାଜା ରାଣୀ ବହୁତ ଆଶିଷ ବାଞ୍ଚିଲେ ହସି ପୃଷ୍ଠେ ବସି ରାଜା ରାଣୀ ଚାଲିଗଲେ ବନ କନ୍ଦରେ ନଦୀ ନିକଟେ ମିଳିଲା ଶଙ୍ଖଧ୍ୱନି ଶବଦରେ ନଦୀ କମ୍ପି ଗଲା ଶବ୍ଦ ଶୁଣି ନ କୁମ୍ଭୀର ତଡ଼ିତ ଆସିଲା ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ସଭାଚନ୍ଦ୍ର ଉଦ୍ଗାରିଲା ଏ ଜନମରୁ ମତେ ମୁକ୍ତ କରନ୍ତୁ ବୋଇଲା ପୁତ୍ରକୁ ପାଇଣ ରାଣୀ ହରସ ହୋଇଲେ ଶୁଭ ଦେବ ବାକ୍ୟ ସାପ ମୁକ୍ତ ହୁଏ ବୋହଲେ ସଭାଚନ୍ଦ୍ରକୁ ନେଇଣ କୂଳେ ବସାଇଲେ ସେଠାରୁ ରାଜା ରାଣୀ ସୁଧରେ ଚଳିଲେ ମହାଲକ୍ଷ୍ମୀ ନଳକୁ ଯେ ସୁଦୟା କରିଲେ ବିତାଳ ମାନଙ୍କୁ ତାକୁ ତହୁ ଆଜ୍ଞା ଦେଲେ ରାଜାର ଭଣ୍ଡାର ପୂର୍ଣ୍ଣ କରି ଆସି କହିବଟି ବସ ଏହା ଶୁଣି ବେତାଳ ଯେ ଶୀଘ୍ର ଚଳିଗଲେ ନଳ ରାଜାଙ୍କ ଭଣ୍ଡାର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ କରିଲେ ଲେଉଟିଣ ଆସି ଲକ୍ଷ୍ମୀ ପାଶେ ଜଣାଇଲେ ଭଣ୍ଡାର ପୂର୍ଣ୍ଣ ଶୁଣିନ ସନ୍ତୋଷ ହୋଇଲେ ଏହି ସମୟରେ ନଳ ରାଜା ରାଜେ ପହଞ୍ଚିଲେ ସିଂହଦ୍ୱାର ଯେ ପହଞ୍ଚି ହରସ ହୋଇଲେ ରାଜା ରାଣୀ ପାତ୍ର ମନ୍ତ୍ରୀ ଦେଖି ଧାଇଁ ଗଲେ ସମାରୋହେ ପାଦ ତଳେ ସର୍ବେ ଲେଉଟିଲେ ଉଠ ସର୍ବ ରାଜା ରାଣୀ ଏମନ୍ତ କହିଲେ ଯେ ଯାହାର କାର୍ଯ୍ୟକର୍ମ ସର୍ବେ ଲିପ୍ତ କଲେ
अभिषेक जोगाड़ मंत्री कराइले शुभ बेले राजा रानी अभिषेक हेले बाद्य शबदरे राजा आनंद लाभिले नगर बुली बुली राजा बहु धन देले आनंद होइण राजा प्रजा को पालिले राजा प्रजा आनंद रे संतोष लाभिले यहाँ परे श्री सुदशा व्रत ही पड़िला व्रत करने रानी राजा को कहले एमंत ए व्रत बोली इंद्र को कहते इंद्र सहित रे सची ए व्रत करते नारद ऋषि ठारू ए कथा को शुणिले व्रत को संपन्न करी दक्षिणा को देले दक्षिणा पाइण नारद विजय करी गले ए विधि रे नर नारी लक्ष्मी व्रत कले जो नर नारी यही व्रत को करती तांको गांधर लक्ष्मी केबे न छाड़ती एणु महालक्ष्मी पदे थाऊ मोर मती सदा जय संपूर्ण है सुदशा व्रतटी इति श्री सुदशा व्रत सदा जय समाप्त।